नमस्कार, प्रणाम आप सबके। हम गायिका दीपांजलि यादव। कैसन बानी जरूर सभी कमेंट में जरूर बताइए। आज अपन कुछ बात के हम रखत आनी रुआ सभी जरूर हमारा बात के सुनी जाओ। अगर सही लागी हमारे बात कहीं से भी तो रुआ सभी जरूर एक बार कमेंट में बताइब जा। कल एक खेसारी भैया के हम लाइव देखनी हाँ, जे में खेसारी भैया बहुत ही दुखित रहनी हाँ। और सही बात बा, आदमी दुखी रही भी। मान ले कि केहू के बेटी के केहू गरियावे तो वो बाप खातिर और दुख के समय का हो सकेला। खेसारी भैया के साथ एक साल पहले एगो घटना घटल रहा। एक पंकज सिंह नाम के लड़का उनका बेटी के नाम लेकर गाना गैले रहा, और आज फिर उहे घटना घटल बा दोबारा। अब लोग इतना शर्मसाक करे पे लोग उतारू हो जाता, बोले में भी बहुत ही गंदा लागता। ऐसा लोग राजनीति खेले लागता। अरे भाई, सब लोग भोजपुरी भाषा खातिर काम करता। छोटे बड़े जितने भी कलाकार हैं हमारे भाई लोग, सब लोग भोजपुरी के लिए काम कर रहे हैं। लोग सोच रहा है कि हाँ भाई, भोजपुरी कहाँ से कहाँ बढ़ के चल जाओ हमार, लेकिन एकर केहू के फिक्र नहीं खे। जोन बन तो उनकी ना हमरा से आगे केहू ना निकले के चाहिए, तो हमरा से आगे केहू ना निकले के चाहिए। और लोग ये सब खातिर बताएं कि केहू के बहन के केहू के माई के गाली दे के लोग सोचते कि ओकरा के हम ट्रोल कर दी ताकि वो कोई काम ही ना कर सके। इतना आदमी के नियत पता ना कहाँ से कहाँ चल गई बाटे। बताइए, उनकर बेटी पे गाना गावल कहाँ से का उचित बा। और इतना फेमस कलाकार बने, सब लोग जाना था, कोनो परिचय के मोहताज नहीं खनू। अब फेमस कलाकार हो या कोई भी हो, नॉर्मल कलाकार हो, छोटे कलाकार हो, पर किसी की भी बेटी बहन को गाली देना सही नहीं है। लोग यहाँ तक आदमी के सोच गिर गई बाटे। इतना बड़ा राजनीतिक लोग खेला था। लोग तो कहे वाला यो कहता कि अभी कि टुनटुन यादव दूसरे का बेटी का नाम लेकर गाना गाया है, तो आप लोग अपने प्रतिक्रिया क्यों नहीं दे रहे हैं। अच्छा, एक बात रुआ सबसे हम पूछल चाहम कि रुआ सब वो गाना सुननी है, जो वो गाना में का ऐसा गलत बोलल गई बा। हमनी के हमेशा गलत के विरोध कैले बानी जा, और जो सच्चाई बा ओकर हमेशा हमनी के समर्थन कैले बानी जा। रुआ बताई कि वो गाना में रुआ से बताई जाए कि का में गलत गावल बा। मान ली कि अगर केहू डांसर है तो उनका के लोग डांसर ही बोली ना। अगर हम सिंगिंग करे नहीं तो हमरा के लोग सिंगर बोली, हमरा के लोग गायिका ही बोली। अरे भाई, लोग टीचर के जब टीच करेला लोग तो ओकरा के टीचर ही बोलेला, ड्राइव करे वाला के ड्राइवर बोलल जाला। बताई इमे का गलत बोलल गईल बाटे। सही बात पे कि जे डांस करेला तो उनका के डांसर बोलल जाला। भोजपुरी में कुछ और भी बोलल जाला, माने का गलत बा में। जे मार्केट में जेकर ज्यादा डिमांड बा, वही गाना के माध्यम से उनका के प्रमोट कइल गईल बा। और वह सब भी जानता नहीं जाए कि आज मार्केट में केकर ज्यादा डिमांड बाटे। का गलत बोल ये नहीं बोलल बा कि रात भर ना चाहिए माही मनीषा डिम्पलवा, तो सही बात बा, यहाँ लोग के ज्यादा मांग बा। एमे का गलत बोलल गईल बा। कौन ऐसा तरीके कि उनका नाम लेके केहू उनका के गाली देले बा गंदा गंदा, या उनकर कोई माई बाप के गरियाइले बा, माई बहन के कोई गाली देले बा, का एमे गलत बोलल गईल बा।